मेरे ना ना रो, ना ना मेरे ना ना, ना मेरे ना ना रो, ना ना, ना मेरे ना ना रो, ना। ना ना मेरे ना ना रो, ना ना मेरे ना ना, ना मेरे ना ना रो, ना ना, ना मेरे ना ना रो, ना। जोहर जोहर ठाकुर देव, जोहर जोहर बुढ़ा देव, जोहरी लगांव मैं तोला, जोहरी लगांव मैं तोला। जोहर जोहर शीतला माई, जोहर जोहर राम जी ला, जोहरी लगांव मैं तोला, जोहरी लगांव मैं तोला। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। राम कथा के रसिक, करुणामयी, ममतामयी, वात्सल्यमयी, भक्ति स्वरूप, शक्ति स्वरूप माता हो, भगवान राम के अनन्य अनुरागी संतजन, गांव के बड़े बुजुर्ग सियान मन, नौजवान संगवारी मन, नन्हे मुन्ने बाल गोपाल, मंच में श्रोता समाज ला सकेल बटोर के रखइया सुमधुर आवाज के धनी आदरणीय बड़े भैया संचालक महोदय, अउ जतुक इत्ते उत्ते आवत जावत खड़े हव, बइठे हव, आप सबके श्री चरण कमल में मुरिया मानस मंडली परसोदा कांकेर उत्तर बस्तर के डहर ले सत सत नमन हे, वंदन हे, जय जोहार हे, स्वीकार करव। सज्जनों, ये बड़ा सुंदर अउ पावन अवसर कि आप मन के पवित्र ग्राम भरदा के पावन धरती में भगवान राम के कथा बोहात हे, अउ जिहां आप सब अपन तन मन धन लगा के राम कथा गाए के हे, सुने बर बइठे हो। कलजुग सम जुग आन नहीं, जो नर करे विश्वास। गाई राम गुण गन विमल, भव तरे बिनु ही प्रयास। सज्जनों, कलयुग में राम के नाम सार हे। अब अइसन आप सब वो भगवान के अनंत नाम ला गाए के हे, सुने बर बइठे हो। संत मन किहिन कि ये मनुष्य के तन बड़ा अनमोल हे, मानव के तन बड़ा अनमोल हे, मानव तन अनमोल हे जो मिले न बारंबार, मानव तन अनमोल हे जो मिले न बारंबार, अउ पत्ता फल जो गिर पड़े तो बहुरी न लागे डार। अइसन देव दुर्लभ मानव के तन ला पाके आज आप हम सब मिलके राम कथा गाए के हे, सुने बर एकत्रित होए हन। ये तन के बारे में सुंदर एक पंक्ति हल्बी म कहे गिस, काबर बस्तर ले आए हन, अउ बस्तर के एक प्रकार के बोली हल्बी घलो हरे कि मोचो करी बोंगेला, मोचो करी बोंगेला, मोचो करी बोंगेला, ऊपर पानी झम झरेला, लेदरी बोंगेला, मोचो करी बोंगेला, मोचो करी बोंगेला, ऊपर पानी झम झरेला, लेदरी बोंगेला, मोचो करी बोंगेला। सज्जनों, संत मन ये शरीर ला बंगाला के उपमा दीन। मोचो मने मोर, करी मने शरीर, अउ बोंगेला मने बंगाला। दीदी मन हाँसत घलो रहिन हे। त मोचो मने मोर, करी मने शरीर, बोंगेला मने बंगाला, अउ लेदरी मने जो गुलगुल ले पाक के आए रथे ते बंगाला। त अइसन मानव के तन ला पाके आज आप हम सब मिलके राम कथा गाए के सुने बर एकत्रित होए हन। यदि कोनो हमर ले गवई बजई बोलई में गलती होही त अपने लइका समझ के क्षमा करहू। आवव चलन बस्तर के आराध्य देवी माँ दंतेश्वरी के चरण कमल में जोरदार जयकारा के संग राम कथा के बोर। बोलिए दंतेश्वरी मैया की जय। बने असन जय नी बोले हो का हो? दाई मन प्रसाद खात हे, तेकर सेती तइसे लागत हे। छत्तीसगढ़ी म कहावत हे कि जे नी बोले जय, ओकर हो जथे क्षय। एकर सेती सब ला बोलना हे जय। बोलिए दंतेश्वरी मैया की जय। आया मोचो दंतेश्वरी भुव भैरम आय। भाई डंडसर बोहिनी इंद्रावती सुंदर मोचो आय। तुमके शरण शरण आय, तुमके शरण शरण आय। जय हो जय हो ए दंतेश्वरी आदि भवानी। जय हो जय हो ए दंतेश्वरी आदि भवानी। बइला डीला जो कारखाना, रसिया चितर कोटी रे दादा, रसिया चितर कोटी। बइला डीला जो कारखाना, रसिया चितर कोटी रे दादा, रसिया चितर कोटी। मोचो राज से सफाया से आय बस्तर माटी रे दादा, आय छत्तीसगढ़ माटी। कितको सांग ले सले बले नहीं सांग दे तुमको आय। भाई डंडसर बोहिनी इंद्रावती सुंदर मोचो आय। तुमके शरण शरण आय, तुमके शरण शरण आय। जय हो जय हो ए दंतेश्वरी आदि भवानी। जय हो जय हो ए दंतेश्वरी आदि भवानी। बोलिए दंतेश्वरी मैया की जय। आवव चलन सज्जनों, बड़ा सुंदर अउ पावन कथा प्रसंग आप सबके बीच में उत्तर कांड, जेला वास्तव में कहे गिस कि जतका अउ कांड हे वो सबो प्रश्न के, रामचरित्र मानस के उत्तर कांड हे, कइसन हे, जिहाँ सबो प्रश्न के उत्तर हे। अउ संत मन किहिन छत्तीसगढ़ी में कि उतर कांड, उतर कांड माने उतर जाव। त अभी सब दीदी मन अपन अपन घर डहर चढ़े ल धरत हे, काबर खाए के बेरा हो गे हे। ये रामचरित्र मानस संकेत करथे कि जे जे जीव उतरथे, ओकर जीवन में सुख अउ शांति आथे। जइसे भगवान शंकर उतर गे, एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही। भगवान शंकर जो हे अपन कैलाश पर्वत ला छोड़ के कुंभज ऋषि करा उतर गे। काबर उतरिस? त कथा सुने बर। याज्ञवल्क्य जे स्वर्ग के रहवइया हे, ते अपन स्वर्ग ला छोड़ के प्रयाग में उतर गे। काबर? कथा सुने बर। अउ गरुड़ जी महाराज जे भगवान विष्णु के वाहन हे, नीलगिरी पर्वत में उतर गे। काबर? कथा सुने बर। कहे के मतलब, जे जीव अपन जिंदगी में कथा सुनही, ओकर जीवन के व्यथा, ओकर जीवन के दुख जो हे मिट जही। अइसन काग भुसुंड अउ गरुड़ के बीच के संवाद। गरुड़ जी पूछे रिहिस कि हे काग भुसुंड, आप ला एक कौआ के शरीर कइसन में मिलिस? अउ उही प्रश्न के उत्तर बतात काग भुसुंड जी महाराज बड़ा सुंदर गरुड़ जी महाराज ला संबोधित करिस कि रामचंद्र के भजन बिनु जो चाह पद निर्वाण, ज्ञानवंत अपि सो नर पशु बिनु पुंछ विषान। रामचंद्र के भजन बिनु जो चाह पद निर्वाण। जे जीव यदि भगवान के भजन करे बिना संसार में यदि कोनो मुक्ति चाहे, भगवान के भजन करे बिना यदि कोनो मोक्ष चाहे, त बाबा तुलसीदास जी महाराज लिखिस कि उही मनुष्य ज्ञानी होते हुए, एक ज्ञानवान होते हुए अइसन हे जइसे बिना सींग अउ पूंछ के पशु। अब ये विचारे के विषय हरे कि वास्तव में बिना भगवान के भजन करे बिना मनुष्य के जीवन धन्य नइ होय। काग भुसुंड जी महाराज बतावत हे कि हे गरुड़, एक समय के बात हे, भगवान राम अयोध्या नगर में जब जन्म ले रिहिस अउ बालक रिहिस हे, भगवान राम अयोध्या में जन्म लेके राजा दशरथ के घर में बिल्कुल छोटे बालक रिहिस हे, अउ बालक रहिके ये डहर वो डहर छुनुर छुनुर ओकर पांव के पैरी बाजत हे, भगवान राम घूमत हे। अउ घूमत घूमत जब मैं उहां दर्शन करे बर आएंव भगवान राम के, परमात्मा के मैं जब दर्शन करे बर आएंव बाल रूप के, तब भगवान राम जब मोला देखे तो देखे के बाद हंसे। अउ मैं जइसे ओकर ले दुरिहा में जांव त भगवान राम रोय। मोर मन में ये बात के संदेह होगे कि वास्तव में ये रोवत हे त भगवान हरे कि कोनो दूसर हरे। भगवान के बाल क्रीड़ा ला देख के, परमात्मा के बाल लीला ला देख के काग भुसुंड कथे कि मोरो मन में मोह उत्पन्न होगे। अउ सज्जनों, ये दुनिया में अइसन कोन जीव हे जेला भगवान के माया नइ सताय? अइसन कोन हे जेला वो परमात्मा के माया नइ सताय? काबर कहे गिस कि माया बस जीव अभिमाना, ईस व्यास माया गुण खाना। अइसन कोन जीव हे संसार में जेला भगवान के माया नइ सताय, जे माया के वश में नइ होय? महूं ही भगवान के माया के वश में हो गेंव। अउ भगवान के माया के वश में होके विचार लगाए लगेंव कि वास्तव में ये वही भगवान हरे कि कोनो दूसर भगवान हरे। जेन हर मैं एकर ले दुरिहा जात हंव त रोए लगथे, एक बिल्कुल सामान्य शिशु के समान। तब काग भुसुंड जी महाराज किहिस कि भगवान के भजन करे बिना ये संसार ले मुक्ति नइ मिले, भगवान के भजन करे बिना मनुष्य के जीवन ला मोक्ष नइ मिले। अउ जे यदि अइसन कोनो चाहही बिना भजन के, त समझ ले कि वही बिना सींग, बिना पूंछ के पशु हरे। आवव चलन एक भजन सुनन। बोल सियावर रामचंद्र की जय। बस्तर मा दंतेश्वरी मैया, डोंगरगढ़ बमलाई, रतनपुर महामाया वो देवी, संबलपुर समलाई, संबलपुर समलाई। चल गाबो रे भजन संगी, री री लो यो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। री री लो यो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। मिलके बोलो, सब कोई मिलके बोलो राम के जयकारा ना। बोल सियापति रामचंद्र की जय। ताली घलो बने बजाय लागो भजन के बेर, वाह। ए मन तइसे बइठे हे, जानो मानो कहे उंघासी लागत तइसे। अरे वइसन नहीं गा, भजन के बेर सबके सब मिलके बढ़िया ताली बजाना हे, ताकि आनंद आए। लगे हव मन ला हव गा, भरदम गे रहे त बढ़िया जोरदार ताली बजात रही। निवेदन, सबके सब बढ़िया हाथ ला उठा के ताली बजाय लागना हे। री री लो रे रे ला, आ रे रे ला, रे रे ला। री री लो रे रे ला, आ रे रे ला, रे रे ला। री री लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। री री लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। चल गाबो भजन संगी, री री लो रे रे ला, आ रे रे ला, रे रे ला। री री लो रे रे ला, आ रे रे ला, रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, री री लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। री री लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। श्री राधे। जगह जगह राम कथा लगे हवे मेला, सुन के संगी कट जाही माया के झमेला। रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। ओ जगह जगह राम कथा लगे हवे मेला, सुन के संगी कट जाही माया के झमेला। रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। ओ जगत के आधार प्रभु करत हे कल्याण ना, जेकर जैसन भाव तेकर भर दिए भंडार ना। रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। ओ जगत के आधार प्रभु करत हे कल्याण ना, जेकर जैसन भाव तेकर भर दिए भंडार ना। रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। ओ सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गाओ, सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके बोलो राम के जयकारा ना। बोलिए राजा रामचंद्र की जय। री लो रे रे ला, आ रे रे ला, रे रे ला, री लो रे रे ला, आ रे रे ला, रे रे ला। री लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, री लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, री लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, री लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, री लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, री लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। श्री राधे। निमा बात पोलो रोई निया पोकरोई, निमा नाटे बाटुने चकना दियोलो। रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। निमा बात पोलो रोई निया पोकरोई, निमा नाटे बाटुने चकना दियोलो। रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। ओ खोड़ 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 दादा ससक जो पितार, रे ला रे ला रे ला पुंगा मामा जे ला रो। रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। ओ खोड़ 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 दादा ससक जो पितार, रे ला रे ला रे ला पुंगा मामा जे ला रो। रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। ओ सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गाओ, सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गाओ राम के जयकारा ना। रे री लव रे रे ला रे रे ला रे रे ला, रे री लव रे रे ला रे रे ला रे रे ला। रे री लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे री लो रे रे ला रे रे ला रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, रे री लव रे रे ला रे रे ला रे रे ला, रे री लव रे रे ला रे रे ला रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, रे री लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे री लो रे रे ला रे रे ला रे रे ला। रे री लव रे रे ला रे रे ला रे रे ला, रे री लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे री लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे री लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे री लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे री लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे री लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे री लो रे रे ला रे रे ला रे रे ला। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। गरुड़ जी महाराज जब पूछिस त काग भुसुंडी अपन जीवन चरित्र ला बतात कहाथे कि वास्तव में मैं कौआ के रूप ला धारण करे रहेंव। अउ गरुड़ जी कथे कि हे काग भुसुंड, आप कौआ के रूप ला धारण करेव त आपके मन में बड़ा दुख होइस होही, काबर ओकर ले पूर्व जन्म में आप मनुष्य रहेव। अब आदमी मानव ले कोनो कौआ हो जाए, हई मन हा आदमी के जनम धरे हन, अब आदमी जनम धरे हन त अचानक कहूं कौआ हो जाए, त आप ला बड़ा दुख होइस होही। काग भुसुंड कथे कि नहीं, कौआ होए के मोर मन में कोनो दुख नहीं होइस। काबर नहीं होइस? तोर मन में काबर दुख नहीं होइस? त काग भुसुंड किहिस कि मैं समझ गेंव कि इही भगवान के कृपा हरे, इही हर ईश्वर के कृपा हरे। दूसर बात, यदि कोनो मैं मनुष्य के रूप ला धारण करे रहितेंव, भगवान के यदि कोनो मोला दर्शन करे के जरूरत हे, आदमी हरन हमन, अब आदमी मन ला भगवान ला कोनो दर्शन करना हे, अयोध्या नगर में जाना हे, तब इहां ले जातेंव, जाए के बाद में परमिशन ले ल पड़तिस, परमिशन लेतेंव, तब कोनो जाके भीतरी डहा घुसे के अनुमति मिलतिस, एक दिन, एक महीना, एक साल के बाद, तब कोनो जाके एक घांव में भगवान के दर्शन करतेंव। लेकिन काग भुसुंड जी कथे कि मोला जब पक्षी के रूप मिल गे, त जब मैं चाहंव भगवान के दर्शन करे बर जांव अउ जाके अयोध्या नगर के उड़ा के ऊपर बले जाके उहां बइठ जांव। काबर पक्षी में तो कोनो ऊपर बले उड़ावत हे, तेकर बर तो कोनो पहरेदार नहीं हे। पहरेदार कहां रही? त मुहाटी में रही। त ए पक्षी के शरीर पाए के मोला ए फायदा होइस कि मैं जब भी चाहंव ए दुनिया में भगवान के जाके मैं दर्शन कर लेंव। वही काग भुसुंड जी महाराज कहाथे कि रामचंद्र के भजने बिना ए संसार में जीव भगवान के भजन बिना, अब भजन कते हरे, त हमन कबो नहीं पेटी तबला धर के सबके सब हाथ बइठे हन, अउ भजन गावत हन, त इही च भजन हे। इही भजन हरे, पेटी तबला धर के बइठे हन तब के कोनो जगह सबके सब बढ़िया बइठ के गावत हे, ताली बजा बजा के, तभे भजन हरे। संत मन किहिन, अहू भजन हरे, अइसे बात नहीं, अहू भजन हरे, लेकिन वास्तविक में भजन का हरे? त मन की तरंग को मार लो, बस हो गया भजन। अजी आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन। भगवान के भजन का हरे, त हम सब अपन अपन मन के तरंग ला, मन के दौड़ ला, जे मन ह दौड़त हे, ओ मन ला एके जगह बइठार के राखन। ते जिहां बइठे हस, उहचे बइठार मन ला घलो, कि मन ते इही कर रह। कतको झन मन तो भले अभी बइठे बर इहां बइठे होही, लेकिन मन ह घर रह गे होही, भात खाय ल जातेन का दई, बेरा हो गे। तन भले इहां बइठे हे, लेकिन मन वो डहा गे हे, बेरा होत हे, मच्छर चाबत हे, अइसे कहिके। खा खुआ के आ जातेन का। त संत मन किहिन कि संसार में सबले बढ़िया भजन का हरे, त अपन अपन मन ला एके जगह एकत्रित करन, मन ला एके जगह सकलन, अब ये कोनो छोटे बात नो हे, ये भजन गाए के ह तो ओतका बड़े बात नहीं हे, आदमी कोनो घला गा सकथे, लेकिन वो भजन अपन मन ला एके जगह सकेलना। संत मन किहिन, मन कइसन हे? त मन हर उपमा देके बतइन कि मन ह छेरी असन हे। छेरी आप सब जानत हव, छेरी रथे गांव-गांव में, अउ छेरी ल ते कतको खवा, तब ले ओहर पेट नी भरे ओकर। एक जगह बड़ा विचित्र बात, एक झन राजा के घर में एक छेरी राखे रहय। राजा हा एक ठन छेरी राखे रहय, अउ वो छेरी ल कतको खवाय तब ले वो छेरी बिल्कुल खाएच ल दउड़े कहीं ल घला, जेला देखे तेला खाए ल दउड़े। राजा हलाकान होगे, मन में सोचथे कि ये छेरी कभू पेट भरत होही कि नी भरे, काबर अतका में खवाथों कहीं ल घला, त ए डहा ओ डहा मुंहूच ल लमाथे। एक दिन अपन राज्य में ऐलान करवइस कथे कि जे हर यदि ये छेरी के पेट ल भर दिही, ओला मैं अपन आधा राज्य ल दे दूं। जे हा ये छेरी के पेट ल भर दिही, ओला मैं अपन आधा राज्य ल दे दूं। राज्य के मन सुनिन त खुश हो गे, अरे, एक ठन छेरीच के पेट ल भरे के बात हे। अब एक ठन छेरी के पेट ल भरे बर आधा राज्य ल दूहूं कहाथे राजा हर, माने बहुत बड़े ऑफर हे। चलो, चलना चाहिए। ओकर राज्य भर के मन सबके सब आइन। अब एक दिन एक झन ले जे, एक झन धरे छेरी ला, अउ धर के मस्त घुमाए, घुमा के चारा चराए दिन भर, अउ दिन भर चरा के लाने शाम कुन राजा करा, राजा कर लाने, जइसे राजा कर लाने त राजा एक ठन डारा ल धर के अइसे देखाए छेरी ला। डारा ल धर के छेरी ल देखाए, जइसे छेरी डारा ल देखे नहीं, त उही डहा मुंह ल लमाए। राजा देख के कहय, देख ले, मुंह ल लमात हे छेरी, मने एकर पेट ह नी भरे। अइसने करत, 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 करत ओकर राज्य भर के जतका रिहिन हे, लगभग आधा हो गे आदमी मन। अब सबके सब हदास हो गे, छेरी मुंहच ल लमाथे, बात बनबे नी करत हे। घूमत फिरत कते डहर ले उंहचे एक साधु अइस संत, अउ संत ह जब ये बात ल सुनिस नहीं, तब वो समझ गे कि राजा के बात बड़ा गूढ़ हे। अब ये गूढ़ बात ला अज्ञानी मन समझ नी पात हे। अब ये मन विचार लगाथे कि छेरी ल चरा के ओकर पेट ल भर देबो। एक दिन गीस कथे वो संत ह राजा करा जाके कथे कि महाराज प्रणाम। देखिस त प्रणाम साधु महाराज, अइसे किहिस, बइठारिस, बढ़िया बइठारिस, ऊंच आसन दिस। बइठारे के बाद में कथे साधु हर कि महाराज, जे छेरी के पेट ल भरना हे, आधा राज्य ल दुहूं कहिके आप ऐलान करे हो, त वो छेरी ल महूं ल देखा, महूं ओकर पेट ल भर के देखहूं। राजा कथे, ते कहां ओकर चक्कर में पड़े हस महाराज? साधु हरस, इहां उहां घुमइया ते घूमत रहना रे भाई। अरे इहां तो कतको छेरी चरइया मन आइन, तिकर दारी पेट नी भरिस। अरे ले ना महाराज, देखा तो मोला। अब ले भाई, लेग जा। छेरी देखा दिस, छेरी लेजिस, अब उहां लेजिस, साधु ओला चरइस नहीं। साधु हा लेज के ओला चरइस नहीं, वो का करिस, एक ठन अतका बड़े डंडा धर लिस, एक ठन अतका बड़े डंडा धर लिस, अउ डंडा धर के लेजिस कहां, त जादा दुरिहा घलो नी लेजिस, उही कर राजा के बगीचा में। अब डंडा धर के लेजिस, लेजिस त छेरी हरियर हरियर देखिस, त उही डहर चरहूं अइसे कहिके मुंह ल लमाए, अउ जइसे मुंह ल लमाए, त साधु हर उठा के एक डंडा ओकर मुंह ल लगाए। फेर छेरी मार खाए तहन एक कन चुपे रहि जाए, फेर देखे तहन फेर लमाए, फेर जइसे लमाए त उठा के एक डंडा ओकर मुंह ल लगाए। अइसे करत, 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 करत दिन भर छेरी ल चराए के बाद तो दुरिहा हे, ओकर पेट ल भरे के, छेरी के पेट ह बिल्कुल चेपटा हो गे, एको कन नी चरिस। लेकिन छेरी समझ गे कि अब मैं मुंह ल लमहूं डारा खाए बर, मने मोला मार परही। त छेरी डारा ल देखे नहीं, त अब मुंह ल नी लमाए, अंते डहा मुड़े। साधु समझ गे कि अब एकर पेट ह भर गे, अब एकर पेट ह भर गे। राजा कर लेजिस गा, अब राजा कर लेजिस, अउ राजा कर लेज के कथे, महाराज, अब देख ले, छेरी के पेट भर गे। राजा देखिस त ओकर पेट एकदम चेपट गे रहय, दिन भर नी चरे रहय, चेपट गे रहय। वो कथे, कइसे कथस महाराज, ए तो एको कन नी खाय, ते बिल्कुल खवा के देख ले, खाही त। अपन उही का डंडा ल धर के पीछू डहर खड़े रहय। जइसे राजा अइसे डारा ल लमात रहिस, डंडा ल पीछू डहर उठइस, छेरी देखथे फेर मार परही रे। आहा, मुहूं ल अंते डहर घुमाइस छेरी ह। राजा घलो समझ गे कि वास्तव में एकर पेट ह भर गे। त कइसन में भरिस? त साधु बतइस कथे कि ये छेरी के पेट ह कइसन में भरिस, त एला ते रात अउ दिन खवाबे नहीं, तब ले एहर अघाय नहीं। वोसने हम सबके मन हे, आदमी के पास जे मन हे, वो अइसन हे कि ते रात अउ दिन इहां उहां, उहां उहां भटकत हे, लेकिन मन हर कभू आदमी के एके जगह नहीं रिथाय, नहीं रुके। लेकिन संत मन किहिन कि ते अपन मन ला एके जगह मार ले, ते ह अपन मन ला एके जगह एकत्रित कर ले, इही दुनिया में भगवान के भजन हरे, इही हर परमात्मा के भजन हरे। बड़े-बड़े ज्ञानी ध्यानी के मन ए डहर वो डहर भटकत रथे। आदमी भले इहां बइठे रही, एक जगह के अइसने बात याद आथे, दू झन मित्र रिहिने अउ दूनों झन मित्र गीन कहां, रस्ता म जावत जावत एक मित्र सोचथे कि मैं भजन करे ल जातेंव कहाथे, अइसने भगवान के भजन होत रहय, उहां चल दिस। एक मित्र सोचथे कि नहीं जी, मैं पिक्चर देखे ल जाहूं। अब वो पिक्चर देखे ल चल दिस, जाके देखिस टाकीज में त एकदम पुराना वाला पिक्चर लगे रहय, एकदम तइहा वाला। वो सोचथे उंहचे टाकीज में टिकट ल कटा डार रहय, लेकिन बइठे रहय अउ बइठ के कथे, का यार, फोकट टाइम हे, एकदम पुराना पिक्चर लगे हे, समझ नहीं आत हे। अब इहां भजन में आय रहय ते ह, भजन वोला समझ नहीं परिस, त वो इहां बइठे बइठे चिंतन करत हे, मोर संगवारी पिक्चर में गे हे, ओही बने देखत होही रंग रंग के पिक्चर ला, मैं इहां भजन में आके कहां फंस गेंव। त दुनिया मुक्ति कोन होइस? त जे टाकीज में बइठे रहिस हे। काबर? भले वो बइठे टाकीज में रहिस हे, लेकिन ओकर मन भजन में लगे रहिस। अउ हम सब तन से चाहे कहांचो रहन, कोई जगह रहन, लेकिन संत मन किहिन कि अपन अपन मन ला एकत्रित करो। कबीर साहब के बड़ा सुंदर बाणी हे कि मन के हारे हार है। कम कर दो। मन के जीते जीत पार ब्रह्म को पाइए, मन ही के पर प्रीत। दुनिया में मन के हारे हार हे, मन के जीते जीत। जे मनुष्य अपन मन ला एकत्रित कर लेव, मने समझ लेन कि उही भगवान के भजन हरे, उही परमात्मा के भजन हे। अउ काकभुशुंड जी महाराज किहिस कि रामचंद्र के भजन बिनु जो चहपद निर्माण। भजन कब होही? जब हम सब अपन अपन मन ला एकत्रित करबो, एके जगह सकेलबो, तब जाके भगवान के भजन होही। अउ जब तक ले भगवान के भजन नहीं करबो, तब तक ले हमला मोक्ष नहीं मिले, मुक्ति नहीं मिले। आवव चलन एक भजन, बोल सियावर रामचंद्र की जय। कबीरा खड़ा बाजार में, मांगे सबकी खैर, ना काहू से दोस्ती, ना काहू से बैर। कत कला तेहा खोए, कत कला तेहा पाए, तोल सके तो तोल। ते हीरा गंवाए बइहा रे, इहाँ ये माटी के मोल। सज्जनों, हम सब ल ये मनुष्य के तन अनमोल मिले हे। संत मन किहिन कि विचार लगा के अपन अपन जिंदगी में ते कतका खोए हस अउ कतका पाए हस। आवव चलन ये भजन के संग। कते कला तेहा खोए, कते कला तेहा पाए, कला तेहा खोए, कते कला तेहा पाए, तौल सके तो तोल। ते हीरा गंवाए बइहा रे, इहाँ ये माटी के मोल। ते हीरा गंवाए बइहा रे, इहाँ ये माटी के मोल। कते कला तेहा खोए, कते कला तेहा पाए, कते कला तेहा खोए, कते कला तेहा पाए, तौल सके ते तो। ते हीरा माटी के मोह। कतका ला तेहा खोए, कतका ला तेहा पाए, कतका ला तेहा खोए, कतका ला तेहा पाए, तोल सके ते तो। तैं हीरा गंवाए बइहा रे, इहाँ ए माटी के मोह। तैं हीरा गंवाए बइहा रे, इहाँ ए माटी के मोह। कतका ला तेहा खोए, कतका ला तेहा पाए, कतका ला तेहा खोए, कतका ला तेहा पाए, तोल सके ते तो। तैं हीरा गंवाए बइहा रे, इहाँ ए माटी के मोह। तैं हीरा गंवाए बइहा रे, इहाँ ए माटी के मोह। जय जय श्री राम। भटके काबर बिरहन झंझट में, तोर हरि हे तोरेच घट में। तोर हरि हे तोरेच घट में, तोर हरि हे तोरेच घट में। भटके काबर बिरहन झंझट में, तोर हरि हे तोरेच घट में। तोर हरि हे तोरेच घट में, तोर हरि हे तोरेच घट में। सज्जनों, संत मन किहिन कि भगवान सब जगह हे, तोला भटके के जरूरत नहीं हे। जैसे कबीर साहब बड़ा सुंदर किहिस कि घट घट मेरा साइयां, सूना घट ना कोय, बलिहारी उस घाट की, कि जा घट परगट होय। कबीर साहब कथे कि भगवान सब जगह हे, अइसन कोनो स्थान नहीं हे जिहां ईश्वर नहीं हे, परमात्मा नहीं हे। भगवान शंकर ल कोनो पूछिन कथे कि तोर का कहना हे, त भगवान शंकर किहिस कि हरि व्यापक सर्वत्र समाना। भगवान बिल्कुल समान हे सब जगह, अइसे नहीं घर में कमती हे त मंदिर में जादा हे, भगवान सब जगह बराबर हे। लेकिन किहिन कि मिलही कइसन में, त भगवान शंकर कथे कि ए बात अलग हरे कि मिलही कइसन में। हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगट होही मैं जाना। ईश्वर प्रेम से मिलथे, परमात्मा प्रेम से मिलथे। एकर सेती हम सब एक दूसर के संग में प्रेम करन, दाई ददा के संग में प्रेम, भाई बहिनी के संग में प्रेम, गांव के एक दूसर के संग में प्रेम, आड़ पड़ोस के संग में प्रेम। यदि मनुष्य के जीवन में प्रेम आगे, त समझ ले कि परमात्मा मिल गे। भटके काबर बिरहन झंझट में, तोर हरि हे तोरेच घट में। तोर हरि हे तोरेच घट में, तोर हरि हे तोरेच घट में। कह गए दास कबीर, जय हो। कह गए दास कबीर, कह गए दास कबीर, देख ले घूंघट के पट खोल। तैं हीरा गंवाए बइहा रे, इहाँ ए माटी के मोल। तैं हीरा गंवाए बइहा रे, इहाँ ए माटी के मोल। कतका ला तेहा खोए, कतका ला तेहा पाए, कतका ला तेहा खोए, कतका ला तेहा पाए, तौल सके ते तो। तैं हीरा गंवाए बइहा रे, इहाँ ए माटी के मोल। तैं हीरा गंवाए बइहा रे, इहाँ ए माटी के मोल। कतका ला तेहा काला तेहा खोए कस, काला तेहा पाए, तौल सके ते तौल। हीरा गंवाए बइहा रे, तेहा ये माटी के मोल। हीरा गंवाए बइहा रे, तेहा ये माटी के मोल। कस काला तेहा खोए, कस काला तेहा पाए, कस काला तेहा खोए, कस काला तेहा पाए, तौल सके ते तौल। हीरा गंवाए बइहा रे, ये माटी के मोल। हीरा गंवाए बइहा रे, ये माटी के मोल। जय जय श्री राम। का लेके तेहा आए रे जग में, का लेके तोला जाना हे। का लेके तोला जाना हे प्यारे, का लेके तोला जाना हे। का लेके तेहा आए जी जग में, का लेके तोला जाना हे। का लेके तोला जाना हे प्यारे, का लेके तोला जाना हे। आ भजन में मन लगा ले, ये संसार वीराना हे। ये दुनिया तो वीराना हे बंदे, ये दुनिया तो वीराना हे। सज्जनों, संत मन किहिन कि हम सब ये दुनिया में आए हन, लेकिन जीव जब भी आथे तो संसार में मुट्ठी बांध के आथे, अउ जब भी दुनिया ले जाथे तो हाथ पसारे माने खाली हाथ जाथे। लेकिन आए के बाद, ये संसार में हम सब आए के बाद अइसे फंस जथन संसार के चक्कर में कि ये मोर घर, मोर द्वार, मोर पुत्र, मोर परिवार। संत मन किहिन कि मैं अउ मोर केहे म कहीं नहीं मिले, मैं मोर केहे म कहीं नहीं मिले। जइसे कहे गिस कि मैं मोर छोड़ अउ हरि से नाता जोड़। मैं मोर केहे म कहीं नहीं मिले। मैं मैं करत करत तो बोकरा घलो भी मर जथे, बोकरा। लेकिन आखिरी म ओला का मिलथे? भगवान राम किहिस कि मैं अरु मोर तोर तय माया, जेहि बस कीन्हे जी जीवन काया। आज जीव केवल मोर घर, मोर द्वार, मोर पुत्र, मोर परिवार ही फंसे हे, लेकिन हम सबके मन ले जब तक ले मैं अउ मोर नइ जही, मैं मेरा जब जाएगा तब आएगा और, मैं मेरा जब जाएगा तब आएगा और, जब यह निश्चय होएगा तब पाएगा ठौर। अरे मोर मोर सब कोई कहे, अउ कुछ नहीं यह तोर। तिल तिल कर धन जोड़ रहे, जिसे खाएगा भुट्टा चोर। का लेके तेहा आए जग में, का लेके तोला जाना हे। का लेके तोला जाना हे प्यारे, का लेके तोला जाना हे। आ भजन में मन लगा ले, ये संसार वीराना हे। ये दुनिया तो वीराना हे प्यारे, ये दुनिया तो वीराना हे। लटपट मिले ये मानुष तन हर, लटपट मिले ये मानुष तन हर, ये तन हे अनमोल। तैं हीरा गंवाए बइहा रे, इहाँ ये माटी के मोल। तैं हीरा गंवाए बइहा रे, तो, तैं हीरा गंवाए बइला रे, नए माटी के मोल। तैं हीरा गंवाए बइला रे, नए माटी के मोल। कतका ला तेहा खोए, कतका ला तेहा पाए, कतका ला तेहा खोए, कतका ला तेहा पाए, तौल सके ते तो। तैं हीरा गंवाए बइहा रे, इहाँ ए माटी के मोल। तैं हीरा गंवाए बइहा रे, इहाँ ए माटी के मोल। तैं हीरा गंवाए बइहा रे, इहाँ ए माटी के मोल। तैं हीरा गंवाए बइहा रे, इहाँ ए माटी के मोल। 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 तैं हीरा गंवाए बइहा रे, इहाँ ए माटी के मोल। तो सज्जनों, संत मन किहिन कि रामचंद्र के भजन बिनु जो चहपद निर्वाण। भजन के अर्थ संत मन बताइन कि हम सब अपन अपन मन ला एकाग्र करन, एक में सकेलन। अउ निर्वाण, निर्वाण माने होथे मोक्ष, मुक्ति। जब तक ले मृत्यु के समय में हमर मन ओ ईश्वर में नी लगे रही, परमात्मा में नी लगे रही, तब तक ले हम मुक्ति नहीं पा सकन। काबर संसार में यदि भटकत भटकत कोनो हमर मन हर भटकत हे, अउ ओतकी बेर हमर मृत्यु होगे ना, त संत मन किहिन कि अउ वो मन ह जिहां जिहां भटके हे, वो कार्य ला पूरा करे बर जीव ला अउ संसार में जन्म लेल पड़थे। जइसे प्रसंग कई ठन आथे, पीला बत्ती के संकेत हे। जटायु जी महाराज जे समय में मरिस, भगवान राम आए के पहिली राम राम कहत रहिसे, अउ राम राम जब कहत रहिसे, तब जटायु जी ला देख के भगवान राम के आंखी में आंसू बह गे। दोनों ठन पंख कटे रहय, बिल्कुल रक्त जो हे बोहात हे, खून बोहात हे, राम के नाम जपत हे। भगवान राम देखिस त ओकर आंखी में आंसू आ गे। अब आंखी में आंसू आइस, आए के बाद किहिस भगवान राम हर कि जटायु, जे राम ल तैं याद करत हस, ओ राम सामने म खड़े हे, तैं आंखी ल खोल के देख। जटायु कथे कि प्रभु, मैं यदि आंखी ल खोल के कोनो देखूं, त ये दुनिया वाला दिखही, अउ दुनिया वाला दिख जही नहीं, त ये दुनिया देखही, त मोर मन दुनिया म भटक जही, अउ दुनिया म मन कोनो भटक गे, त जे चीज ला, जेकर बर मन भटके रही, ओला पूरा करे बर फेर ये जीव ला आय ल पड़ही ये संसार में। ये संसार के जेन पुनरपि जन्म, पुनरपि मरण के चक्कर हे, ओमे फेर परे ल पड़ही। एकर सेती ना तो मैं ये संसार ला देखों अउ ना दुनिया में भटकों। ए सूत्र हरे कि जे समय हमन मरन, कम से कम हमर मन वो ईश्वर में लगे रहय, परमात्मा में लगे रहय। अउ वइसे नहीं, वो मरतेच खानी लगाहूं कबे तब नहीं लगे वो। पहिली ले ओला लगाए रबे एके जगह सकेल के, तब हू लगे रथे। एकर सेती संत मन किहिन कि रामचंद्र के भजन बिनु जो चहपद निर्वाण। यदि हम सब निर्वाण पद ला पाना चाहबो, त नहीं मिले। अइसन मनुष्य जे भगवान के भजन बिना निर्वाण ला चाहूं कही, त उही बिना पशु, बिना पूंछ अउ बिना सींग के पशु हरे। ए भजन, ए दोहा के भाव हरे। आवव चलन, पीला बत्ती के संकेत हे। आदरणीय बड़े भैया संचालक महोदय जी, ए आत्माराम साहू ना हे ना? हाँ। भैया जी ला आदरणीय हमन जब मानस दर्पण, मानस अर्पण, अभी 3-4 साल ले जो कोरोना काल रहिसे, अब कोरोना काल हमर मानस मंडली मन बर शून्य हो गे रहिसे। कोनो जब नहीं बलात रहिन, काबर कोरोना में कहांचो नहीं आना जाना हे, त हमर आदरणीय मन भैया दीपक गुहा अउ आत्माराम साहू, ये मन सबके सब मानस दर्पण, मानस अर्पण, ऑनलाइन मानस गोष्ठी कार्यक्रम के शुरू करे रहिन हे। अब ओमे हम सब जुड़ के सुनत रहेन, त आदरणीय मन हरे एक बार निवेदन, जोरदार ताली बजा के स्वागत करव एकर बर। बोल सियापति रामचंद्र की जय। अब आवा, चलन एक भजन, अब भजन के संग आप सबसे विदा। बेस थोड़ा कम हो गया। गोलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी, गोलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी। खिलखिलावन जाय सुंदर, खिलखिलावन जाय सुंदर, आया इंद्रावती, जाय सुंदर बहत जाय, आया इंद्रावती। मया बस्तर मोचो my सुंदर माटी, मया बस्तर मोचो गावा। गावा, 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 गावा रे दादा दीदी हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। गावा, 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 गावा रे दादा दीदी हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। मनवा बोले से जय सिया राम राम, मनवा बोले से हरि के नाम राम, मनवा बोले से जय सिया राम राम, मनवा बोले से हरि के नाम राम। बोलो गावा, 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 गावा रे लाला, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। गावा, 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 गावा रे दादा, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। जय हो। श्री राधे। भुलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी, भुलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी। खिलखिलावन जाय, खिलखिलावन जाय सुंदर आया इंद्रावती, काय सुंदर बहत जाय आया इंद्रावती। मया बस्तर मोचो काय सुंदर माटी, मया बस्तर मोचो काय सुंदर माटी, मया बस्तर मोचो काय सुंदर माटी, मया बस्तर मोचो काय सुंदर माटी। ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी। मया बस्तर मोचो काय सुंदर माटी, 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 मया बस्तर मोचो काय सुंदर माटी। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम।